जो हम बैठा रहे वही घड़ी उहे तनी भाव में जो उनके दर्शक के खुश करो। पुलिस लाइन में बैठ के गाना होखत रहे मन पर आई। अच्छा ठीक है तो पुरान पुराना सब फरमाइश कर देता नहीं महाराज का जो गाना भूर। चलिए बहुत सुंदर लयदार। बूढ़ा बाबू, हाँ बूढ़ा जी ऐसा ना जाए कि हमने के भोजपुर के का हो गई ठीक ठीक ठीक। चलिए इतना रवा सलाह दे निकम बा तो केकरा से बतियाई हम हमारा बुझाते नहीं है। हम ब्यास में बतियाई यही 5 गो छुनर बड़े सा पुरान बोल बड़ा पहले तो है नहीं के बोले के लूर नहीं के ना ना बहुत पुराना ही थोड़ा सही। शुभम जी तने देखिए करेगा सिटी ना दे हम नीचे कोई रहे हैं होनिया बहरिया। हाँ हाँ लोग शंका कर होनिया कोई रहे रुको रुको तो हद यो गाड़ी मरावेला का करब कबो कबो जतना मौगा हवा होखेला स एमे खजुली हो जाला पहला से जतने कोकुला ई तो उनके गाड़ी में अरे ये करो बिजनेस उठा भैया। महाभारत में भीष्म पितामह मराइल ना रहते काहे मराइले जनता नहीं काहे मरा गइले काहे उनका कहे वरदान रहे इच्छा मृत्यु के वरदान रहे अपने पिताजी के द्वारा शांतनु के द्वारा उनका के मिल रहे कि जा जब ले मन करी तब ले जियो लेकिन मरा गइले काहे ऐसा ने मौगाहन के चल तो के रहे के वो करे नाम रहे शिखंडी। मौग जब सोझा पड़ जाए भीष्म पितामह कहले जे तब रहे तो लो हम हथियार ना चलाए गलती ना नो हाय अभी नया गाना खबर ले बड़े ढोढ़ी पर अब बताएं ढोढ़ी के ससुर से बात ये महाराज ये भाई लेकिन मान गए नहीं ब्यासी हो बागिला ए भाई दिमाग तो अतना दिमाग तेज के हो के ना ब्यास बनत पहले ही हवा बांध देता पकिट मारन करवा से देखल बनी ट्रेन में जब ढुकी हस तब पहले ही कहस अब पकिट मार हऊ है पहले ही कहस ए भाई अपना अपना बगली से सावधान रहे सब तो बहुत कुले घर पकिट मार घुमत रहे तो जिन मोटा रुपया ले ले हुई हैं उनकर वो ये हाथ हरी तो ले जान जाए जे बस माल ए जे ये पहले जितना हवा पहले हां गणनाथ जी का प्रसंग हम गाई लेकिन कब गाई जब मैं लोग चल जाए तब गाई जब मैं लोग चल जाए तो कहाँ खाती गई गाड़ी मारा खाती गई माने के करा का सुन के सुने दादा देखो हल चल है अपना झलवाहन के मना कर तारा लोग हमने का हो कहत नहीं जा आई हो अरे तेरे बोलता आई यो ब्यास कोलुआ अरे दादा बहन का बताई अतना कट्टू वचन माइक तू खुद बोलता रह आए हने से बोलवावा तारा आए भाई नचनिया के तो तू बड़ाई तू करते न बड़ा अब कहे के नहीं के झाट बूत बोर के भरले बिया अरे दादा हो दादा हसन नचनिया हसन ब्यास भैया हम ना देखल रहने अच्छा केहू लोग कहब ए भाई हम गणनाथ जी के प्रसंग है कि हम लायदारी गाई आ केहू ना कहल लायदारी गावे ओही में के 4 गो चेंगाड़ा बड़े से ओही में लायदारी गाई केहू कहता अरे लायदारी गावा चाहे प्रसंग गावा चाहे अपन गाड़ी मारवा केहू तरह से हिसाब मांगता अब तो आइल बड़ा तो तारा के केहू जूता ले मारी ना केहू मारी ना नो कहां से कि माला लोग तारा के देले बा तो भाई तारा के जूता से ना मारी इनकर जान तनिका बताई गांव में दूसरा के गाय भैंस गरम हो कस अब पाल दे ही लोग मुंह में ब्यास मौगा खाटी अरे बन के करता चुमा छाती
सुनो हेलो ई कौन स्टेशन में धरता नहीं गावे दी सुने हलचल ई हम नहीं कहत गाना तू लिखेला बढ़िया लेकिन खेसारी लाल तहरा खातिर भगवान हो गइले कह काहे उहे गीतिया तूहू गौले रहल लेकिन तारा के केहू चिन्हल ना केहू चिन्हल ना लेकिन वो गीतिया के खेसारी लाल गौले तो उनकरे बल पर तार नाम हो गए आई तो एक लेखा ले तू खेसारी के गोद लिहल ब्यास हां कि ना दादा अरे बोले सिखल बबुआ अब कहे के नहीं के एक ही गीतिया कहत रहे कि हम हमर दिल हमर जान तीनों तहार हो तीनों दे दो चाहे है चारों दे दो या ये दादा जानता रहा तहार का दवाई बा नहरिया में ढुका के अब पनिया में मुड़िया क के तब अरे दादा ए भैया सुनो हमारा गरीब में औ ज्यादा ल बड़ा सही अब बताइए को हनुमान जी आई रहले हां कहत रहे हम मोटरसाइकिल दे बढ़िया बात बा तू दे दी है भाई अब तो कहत रहे कि बूढ़ा ब्यास तू बर्तन दे दी है एमे कौन शिकायत बा भाई जी हमनी के बर्तन दे दिया तारा ला अपन बहिन दे दी एमे कौन दिक्कत बा भाई का दिक्कत बा एमे बर्तन देला में छका शिकायत बा का कहे रंग बहादुर भैया दिमगवे ना एथी चार अरे ब्यासल मौगा खाटी हमर गीतिया सुनब सब है एक गीतिया में पहले के गायकी में आज के गायकी में का बा अंतर जा भगवान तरह के बनौले रखस नारायण जी तरह के बनौले रखस ब्यासल मौगा खाटी बन के करत चुमा चाटी ए भैया गवनई माटी हो गई सुनील भैया आ खुलल बिया गाछ के पाटी गवाई माटी हो गई तन के हटा द तबलवा के तन के सकर ऊपर ब्यास लौंडा खाटी बन के करत चुमा चाटी गवनई माटी हो गई खुलल बिया नाच के पाटी गवनई माटी हो गई पहले के ब्यास के है भैया दुबे ना धुन बचन वीरेंद्र ई पहले के दुगोला के शुरुआत कइले हलो ब्यास पहले के ब्यास चौपाई गई हैं दोहा गई हैं सोरठा गई हैं छंद गई हैं अब तो देखत नहीं चंचल ढोणी के पाकी क दिहले तो वही पाकी में डुबकी मारता रहे जा ये अपन बहिन चोद हती हती लइकन के ए बबुआ दुबे ना धुन बचन वीरेंद्र जगदीश सिंह विराट बेचु में आ बोली रामया हरिहर गुलाब गई तेरी सम्राट पहले के ब्यास दुबे नथुन बचन वीरेंद्र जगदीश सिंह विराट बेचु मिया बलिराम हरिहर गुलाब गई सम्राट ई तक कहतर जे नहाना है तो कैसा तो कहतर के शायरवा अरे दादा तार शायर आज ले सुनत सुनत झारखंड ले सुनत है झारखंड ले इनकर शायर हम सुनत नहीं जाना ए इनकर शायर हम जानते नहीं कहेला सुनता नहीं औ देखी गरम बा कन्हैया बाबा अरे ते ना सुधर बे कन्हैया ते ना सुधर बे अशोक वाला ए कन्हैया बबुआ दुबे नथुन बचन वीरेंद्र जगदीश सिंह विराट बेच मिया बलिराम हरिहर गुलाब कोई तेरी सम्राट उनके चलल भर घाटी गवनई माटी हो गई चलल भर घाटी गवनई माटी हो गई
कबो जीवन में हम तारा जरी नहीं की बैठ सकत ना काहे ए खाली दरियापुर प्रोग्राम रहे ई जरिया काहे खाती बोलावती काहे इहे नचनिया रिमझिम नाव हो एकरे के लोग कहला रिमझिम तोरे नाव हो पुत घिचवा नचनिया अरे घिच ली ई काहे खाती बैठावती है घिचे खाती देखो ले जे सखी के दिखावे के जा आई जरिया काहे खाती जरिया सब दीवाना होड़े का देखे जातना मौगा हवा होखेला सो मर्दा बैठ जाला सो आ मौगी लड़े लागेली सो कैसे कैसे लड़ेली सो कैसे जानता नहीं कैसे लड़ेली सो कैसे मरलो मेरे मर्दा को मरलो बुढ़वा मरले बा रह दे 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 इटाड़ी थाना में चल आ जाके उजा चोली आ ब्लाउज को छिछाड़ के आ जाके बुढ़वा पर बलात्कारी के केस लिखावा जाए दादा जा तोहरो कली ही तैनिको के मारी जब पहले के ब्यास लोग